विहारिणे पार्थसारथिरूपाय गीताचार्याय मङ्गलम् वेदवेदान्तवेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसां मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम् हिरण्यपात्रं मधो पूर्णं ददाति अथव्योदानीति एकदा ब्रह्मणमुपहरति एकदैव यजमानायुस्तेजो ददाति ॐ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने सुभद्रा प्राणनाथाय जगन्नाथाय मङ्गलम् ओम श्री राधा कृष्ण परब्रह्मणे नमः आनंद कर्पूर मंगल नीराजनं संदर्शयामि नीराजनानन्तरे शुद्धाचमनीयं समर्पयामि जय भक्तवत्सला गोविंद गोविंद।